जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर अनीता में। त आप सब्बो संगवारी मन ला पता होही संगवारी हो कि आज हरे हलषष्ठी। त सब्बो बहिनी दीदी मन ला हलषष्ठी के गाड़ा गाड़ा बधाई अउ हार्दिक शुभकामना संगवारी हो। अउ कोन कोन दीदी बहिनी मन हलषष्ठी माता के उपास हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। त मैं तो हव संगवारी हो उपास, अउ अभी मैं ह पूजा के तैयारी कर डले हव, अउ अभी पूजा करे बर जात हव। त पूजा करत करत मिलथन आप मन से। त संगवारी हो, पूजा स्थान म पहुँच गे हन, अउ जे जे ल एदे खोचना हे सगरी में, ओला खोचत हन। काशी अभी पूजा म बइठ गे हन। कुछ कुछ वीडियो ह आगे पीछे हो गे हे संगवारी हो, ओला इग्नोर करहू। अउ मोर मोबाइल में बैटरी नइ रहिस, त दूसरा मोबाइल से बनाए रहेंव, अउ ये भेजे हव, त कुछ कुछ क्लिप आगे पीछे हो गे रहिस हे। भैंस के प्रसव का समय निकट आ गया। भैंस सोचती थी कि ऐसे समय में कंचन आने लगती है, लेकिन उसे कंचन और भैंस की मित्रता के विषय में नहीं पता था। धीरे धीरे समय महाकाल को ही बसे महाकाल दरबार, महाकाल दरबार मेरे महाकाल दरबार। भोले का बड़ा दरबार है, शिव जग का पालनहार। भोले का बड़ा दरबार है, शिव जग का पालनहार। महादेव की कृपा से ही जग पर कृपा हो महाकाल दरबार मेरे महाकाल दरबार। सभी देवों त संगवारी हो, पूजा उजा हो गे हमर मन के, अउ अभी प्रसाद बांटबो, ओकर बाद घर जाबो। अउ ये भाई अभी नारियल तोड़त हे, ओकर बाद प्रसाद बांटबो। चल बैठ। संगवारी हो, पूजा करके आए के बाद मैं पसर चावल ला पकाए बर रख डले हव। अउ आज बहुत बड़े हादसा हो गे रहिस संगवारी हो। त का हादसा हो रहिस हवय, त आगे वीडियो म आप मन ला दिखाहूँ। अउ माता हलषष्ठी के आशीर्वाद अउ कृपा से वो हादसा बहुत बड़े टल गे हवय। त आप मन ला आगे वीडियो म बताहूँ कि का हादसा हो गे रहिस हमर मन के साथ तेला। अउ अभी मैं ह चावल चढ़ा डले रहेंव, पसर चावल, वो पक गे हे। आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। हमर पसर चावल बन गे संगवारी हो। अउ अभी दिया विया जलात हन, ओकर बाद मिलथन आप मन से। ये पूजा बर आरती सजा डरे संगवारी हो, अभी शाम कन के पूजा करत हूँ, ओकर बाद मिलथन आप मन से। हाँ, यही बस। त संगवारी हो, अभी गाय, कुकुर, बिलाई, ये सब चीज बर एदे निकाल डरे हूँ। कैसे खात हस? वो कटोरा लानो नी। संगवारी हो, अब एदे हमन खावत हन, अउ मोर वीडियो ल यहीं पर एंड करत हूँ। मिलथन नेक्स्ट वीडियो में। संगवारी हो, अब मैं खाना वाना खा डलेंव, अउ आप मन ला बताहूँ कहत रहेंव संगवारी हो, का घटना होइस हे कहिके। त मैं ह वेद के पापा ला पूजा के प्रसाद ले बर भेजे हंव, अउ अपन चड्डा म रखे रहिस ओ मोबाइल ला। त ठेला में चाय पिए बर रुकिस वेद के पापा ह, त ओकर मोबाइल ह गिर गे, उही जगह बइठे रहिस चेयर म, त नीचे में। अउ ओकर बाद ना फिर ठेला से वापस आइस घर म, मोबाइल ला कहाँ कर डलेंव अइसे कहिके। त ओतना समय में नहात रहेंव संगवारी हो, त फिर नहीं, वो का कहिथे, सब झन खोजे उजे हन, त घर म नइ रहिस हे। ओकर बाद फिर से ओ गिस हे, दुकान जगह पता करबे, नइ त रोड ला देखत जाबे केहे हंव त, अउ मन म हलषष्ठी माता ला सुमरे हंव संगवारी हो। ओकर बाद ओ ठेला जगह गिस हे, त ओकर ओ जगह चेयर म बइठे रहिस ना, ओकर चेयर के नीचे म ओकर मोबाइल गिरे रहिस हे, त हलषष्ठी माता के कृपा से ओकर मोबाइल मिल गे संगवारी हो। त अउ ये घटना रहिस हे हमर मन के बीच। त मोर वीडियो ल यहीं पर एंड करत हंव, मिलथन नेक्स्ट वीडियो म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।